कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे ता ओला दाई कोढ़ो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। हज सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलव बाप ला, झन भूलव बाप ला, झन भूलव बाप ला। बस बाबूजी, बस। अतकेच बात रहिस गा। इही मया हे बेटा। हव बाबूजी। जियत भर कनिहा कुबल ला टोरो, दू चार पैसा होगे त मोटर गाड़ी ईंटा पथरा ल जोड़ो। हव बाबूजी। एकर सिवाय कोई दूसरा बात नहीं है बेटा। समय निकलत हे, जा बेटा। बाबूजी, आज मैं कॉलेज जाए बर जाहूँ गा। हाँ। फेर मोर कॉलेज के फीस बर ना मोला अर्जेंट 5000 रुपये जरूरत हे बाबूजी। मैं तोला पढ़ाए बर पढ़ात हूँ प्रेम, लेकिन मैं तोर फीस फीस में हक खा गेंव रे। फेर का होगे गा? 2 दिन नहीं जाए, 4 दिन जाए, फीस फीस। 3 दिन नहीं जाए, फीस फीस। त परन दिन तो देंव 9000 का जी। ते 9000 दे रेहेस ना गा, वो दोस्त मन के साथ पिकनिक को रखे गा। 9-9 हजार पैसा ले पिकनिक। हव बाबूजी। ओहो, डोकरा मनखे कतका दिन में कमाए रहेंव बेटा, ओला मैं जानहूँ। त पिकनिक मनाए हो? हाँ। दार भात खाए, हाड़ा गोड़ा चाबे हो? ओहो, अब देना देन मोर दोस्त मन ला मंगलू में हा। बेटा, ते मोर एक झन बेटा अस गा, मैं तोला पढ़ाहूँ बेटा। हाँ बाबूजी। मोर कर पैसा नहीं है, ते का होइस? अच्छा। मैं अभी तोर बर पैसा ते लावत हस गा, जल्दी आबे गा। जात हूँ बेटा। जय राम दाऊ जी। कौन गरीब दास? हाँ मालिक। बहुत दिनों के बाद आया रे बेटा, ऊंट पहाड़ के नीचे रे। का करबे मालिक? बोलो रे गरीब दास, क्या बात है बेटा? मोर लइका ला पढ़ात हों दाऊ जी, ओकर पढ़ाई बर 5000 रुपया के मोला काम पड़े मालिक। अपने बच्चे को पढ़ाना चाहता है। हाँ दाऊ। 5000 रुपए का जरूरत पड़ गया है। हाँ मालिक। अरे ओ गरीब दास, अपने बच्चे को पढ़ा लिखा कर क्या हासिल करना चाहता है रे? कइसे ढंग के गोठियात हो मालिक? लइका ला पढ़ा के का करबे गरीब दास? लइका ला पढ़ाहूँ। अरे एक दिन पढ़ही लिखही, ए देश के सेवा करही, माँ बाप के नाम रोशन करही। सुन रहे हो रे गरीब दास? हाँ दाऊ। आज के जमाने में तो नौकरी नहीं मिलने वाला है बेटा। हाँ। एक काम करो रे गरीब दास। का काम करूँ मालिक? अपने बच्चे को हमारे यहाँ चाकरी में लगा दो रे। गरीब दास के एके झन बेटा हे, भले मैं भीख मांग के पोस लूँ मोर लइका ला, फेर मैं तोर घर नौकरी में लगा। ठीक है रे गरीब दास, पैसा तो आपको मिल जाएगा बेटा। हाँ। लेकिन एक ही शर्त पे पैसा मिलेगा। का शर्त है? इसे क्या कहते हैं जानते हो? पढ़े नहीं है। और इसे कहते हैं स्टाम्प पेपर। इस स्टाम्प पेपर पे लिख दिया गया है गरीब दास, हमारा जो 50 एकड़ जमीन के अंदर आपका जो 50 डिसमिल जमीन है ना, 6 माह के अंदर यदि पैसा वापस नहीं होता, वो जमीन हमेशा हमेशा के लिए हमारा हो जाएगा। नहीं। आज मोर पुरखा के आधा एकड़ खेत ला 1 एकड़ बना नहीं सके हों। दाऊ जी के कहना है, गरीब दास, 6 महीना के अंदर पैसा नहीं पटाबे, तोर आधा एकड़ खेत मोर हो जाही, मैं दस्तखत कर। खेत ला देखत हों, लइका पढ़े जात हे, लइका ला देखत हों तो मोर खेत ह जात हे। भले जाए मोर खेत, मोर बेटा के पढ़ाई मत जाए। जय मालिक मंजूर हो। लो गरीब दास, यहाँ पे अंगूठा लगाओ रे। सुन रहे हो गरीब दास? हाँ मालिक। देशमुख कभी कभी तो जूठा बर्दाश्त कर लेता है, लेकिन बेईमानी, बेईमानी कभी बर्दाश्त नहीं करता। और बेईमानी का एक ही सजा, सजाए मौत। मालिक, मैं जरूर घर के धन के गरीब हूँ, मैं कहूँ करके बनी भूती करके छोड़ दूंगा। ठीक है रे गरीब दास, लो पैसा बेटा। हाँ। समय को बिल्कुल ध्यान में रखना रे गरीब दास। आ जाओ जी। जय राम मालिक। जाओ रे गरीब दास। प्रेम! बाबूजी, का होगे बाबूजी? कहीं नहीं होय बेटा। का? ये मिल गे पैसा। मिल गे बाबूजी पैसा? हाँ बेटा। बड़ जल्दी लान रेहेस गा। हाँ, ओला लनइया जानथे, पिकनिक मनइया का जानही कि पैसा कतका मुश्किल में आथे। बेटा। हाँ बाबूजी। एकरे नाम हे पैसा। अब एकर ताकत कतिक हे? का हे बाबूजी? इही पैसा के रहत ले बेटा भाथे लोग लुगाई। अपन पास के पैसा सिरा जथे, ददा पूछे ना दाई। बाबूजी। पैसा हे बेटा दाई ददा, पैसा हे गोसैया, पैसा हे बेटा तोर मोर दुख के चिन्हैया। हाँ बाबूजी। अमानत में खयानत मत करबे प्रेम, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे बेटा। ठीक हे बाबूजी। खेले न जुआ, झांके न कुआं। अउ एक बात सुन ले, अरे तोरे जैसे जैसे पढ़ैया हम कतको दुनिया घूमत हन, देखत आत हन। सड़क के मोड़ में कोई पानी हे, अरे वहां जाके देखबे प्रेम, डिस्पोजल अउ पौवा के निशानी। ए बाबूजी, तोर लइका अइसन कर सकथे, सोचे हस गा? ये रद्दा म नइ जाना हे बेटा। हाँ बाबूजी। गरीब दास के लाज बचाबे बाबू। हाँ बाबूजी। पैसा धर। बाबूजी, मैं कॉलेज जात हूँ बाबूजी। हाँ बेटा। त तोरे बताए रास्ता में आहूँ अउ तोरे बताए रास्ता में जाहूँ गा। हाँ बाबू। ठीक हे बाबू, मैं जात हूँ ना। अच्छा बेटा। पाँव परत हूँ बाबूजी। जा बेटा, खुशी रह। चलो भगवान, आधा खेत में पानी पले, आधा परे हे सूखा। अरे जाके कम से कम पता लगाओ, अभी फोर के आ रहे हों, जाना चाहिए खेत जहाँ। अरे उठो जवान, जागो रे। जागो रे किसान, जागो रे। अरे उठो जवान, जागो रे। जागो रे किसान, जागो रे। पानी बरसा बीज बिके। पानी बरसा बीज बिके बितावत हो जिंदगानी। मैं हो छत्तीसगढ़िया भैया, करथौं खेती किसानी। मैं हो छत्तीसगढ़िया भैया, करथौं खेती किसानी। अरे उठो रे जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। हे उठो रे जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। कस रे भोला। ओए! बार बार बेटा समझाय मैं तोला, लेकिन मोर बात नहीं माने रे भोला। कैसे गा? देखत हस आधा खेत ह परे सूखा, आधा म पानी हे। हाँ, हाँ। आज भर के बात हे बेटा, पानी लान दे तहन मैं बांध दूंगी। हमर गौंटिया केहे मोंघा ल बांध के रखबे कहिके। तोर गौंटिया का कहे हे? मोंघा ल बांध के रखबे कहिके डोकरा। का होइस तोर? तोर मालिक कहे, कहे बेटा। हाँ। अरे तहूँ गरीब, महूँ गरीब, रक्षा करे एक बार। अरे आज भर आ दे तहन मैं बांध दूंगी। मैं हा तोर खेत के धान चरे चाहे मरे, हमला कोई मतलब नहीं है। तोर मालिक के 15 एकड़ खेत मोर, हाँ, लार लगे। पानी आथे त मोर खेत ला नरवा बना देथे। हाँ, हाँ, हाँ। अउ आज पानी नहीं आथे त मोर खेत के धान मरत हे। हाँ। ते कथस रे भोला नहीं फोरा। ओ। अरे मैं बाने वाला गरीबदास फोर। ओ, अरे। वाह होही वाह। एक डोकरा ते बात ल नी मानबे ही, गौंटिया ल बला के लाहूं मैं अइसने में। आज डराव, काली डराव, ते फोरे कथस। अरे ये मोंघा ल घोटो नहीं। अबे, कहाँ जात हस? दिमाग खराब हो गे गा। काबर रे? ते मोला का कहिके भेजे रहे? अरे मोंघा ल बांध के आबे बोले रहे। मोंघा ल बांधे रहे। हाँ। डोकरा गिस फेर फोर दिस। अच्छा। फेर बांधे। हाँ। फेर फोर दिस। अंत में डोकरा मोंघा में बैठ गे। तो डोकरा से मिला सकत हे बे। मैं तोला बलाय, चल जल्दी चल। 15 घाव खात हस रे रोगहा। चला दिमाग। मोला बलाय ला हे ले। वाह रे नमक हराम। एक जवान के रक्षा जवान करथे, एक किसान दूसरा किसान के रक्षा करथे। अउ हमर गाँव अबे गरीबदास! का धंधा हे अपना हस रे? डोकरा तो के धंधा नहीं मिले, खाली मोंघा से बैठ धंधा मिलथे। ए धंधा नो हे दाऊ जी, पापी पेट के सवाल हे। ते तो देखत हस मालिक, आधा खेत सूखा हे, आधा में पानी हे। आज भर आ दे मालिक, बांध दो। अरे गरीबदास! कई बार हो गे रे तोला बोलत बोलत। ए दाऊ के बात तोला समझ में नहीं आय। आज सुधरही, काली सुधरही, लेकिन मूर्ख, ते जिंदगी भर नहीं सुधर सकस रे। अरे गरीबदास, आज के बाद यदि कोई मोंघा में हाथ लगाए, कुटी कुटी काट के साले तोला ही मोंघा में घोंस दूं। आज दसों साल हो गे दाऊ जी, एक बीजा धान मोर घर में गे नहीं हे। खाली धमकी के कारण तोरे जैसे अत्याचारी करिन रावण, कौरव, कंस। आज जाके देखबे, एको झन नी बाचिस ओकर वंश। ते कथस मोंघा फोर के देख, प्राण चले जाए। देश के खातिर जवान मरथे। अरे खेत के खातिर किसान मरथे, भले मोर प्राण चले जाए। हाथ तो लगा रे। पानी फेर करूं। बाबूजी, हे बाबूजी, उठ बाबूजी, हे बाबूजी, उठ बाबूजी। तैं ठीक हस ना बाबूजी? हाँ बेटा। तैं ठीक हस ना गा? हाँ बेटा। दाऊ जी, गलती के मत बाबूजी बेटा। बेटा। अरे दादा रे, आहा का मारे दादा। बच के, मोर सिसरी फूट गे तइसे लागथे दादा। नहीं, नइ फूटे, नइ फूटे। बेटा। हाँ बाबूजी। अच्छा समय में पहुंचे बे। हाँ। नहीं तो आज मोर प्राण नइ बांचे बेटा। बाबूजी, एक बार बोल तो सही बाबूजी। हाँ। ये दाऊ नहीं से कुटी कुटी काट के फेंक दूं। पाएगा रे। बेटा। हाँ बाबूजी। वो बोलथे ते बड़े आदमी, पैसा वाला हे बेटा। पैसा वाले? पैसा के दुनिया सुनथे, बिन पैसा वाला कोई नहीं सुने बेटा। बाबूजी। ओकर संग झन लाग बेटा। हमर कसूर बस अतकेच हे ना बाबूजी। हाँ बेटा। कि हमन गरीब हरन। हाँ। त तोला पूछथों बाबूजी। हाँ बेटा। का हमन गरीब हरन? एकर जइसे दाऊ मन ला, हमन ला मारही, दुत्कारही, का हर हमेशा सहत रहिबो बाबूजी? हम का कर सकते? एक काम कर रे, जाके फांसी लगा ले, ये तो जहर महुरा ला खा ले। अरे साले। जा दाऊ। अब जा बोलो ना। बाबूजी। हाँ बेटा। मोर जीते जी तुम्हार बाबूजी मारही, हाँ। मैं कदापि सही नहीं कर सकंव। अरे दाऊ तोला मारे हे ना, हाँ। त सुन बाबूजी, हाँ बेटा। आज तो कसम खात हंव बाबूजी। हाँ। अगर ये दाऊ ला तोर चरण मिलहूं ना, हाँ। त मोरो नाम। साला कीड़ा मकोड़ा लोग भी साले सपना देखने लगे। अच्छा। अरे दाऊ को कोई झुकाने वाला सादा पायला नहीं ले यार। तू कौन सा मूली का ढेला है रे? अरे याद रखबे। अबे याद रहेगा। बेटा। हाँ बाबूजी। तोर जीवन पढ़ाई जीवन हे प्रेम, ते पढ़ाई देख बेटा, भले मोर धान होय त मत होय। हाँ बाबूजी। मैं घर जात हूँ बाबू। ले ते घर जा ना। ए भोलाराम। ओए। अबे मारो तो रे। हाथ। हाथ। अउ लूटो तो भंडार बोलथे मोला। आज सुधरेगा, कल सुधरेगा। अरे नहीं सुधरेगा। लेकिन ये गरीब लोग कभी नहीं सुधर पाएगा। अरे कहाँ रे? अब से नींद आई। आई काय रे? भयंकर टेंशन में हूँ मैं। का होगे तेमे? काबर डोकरा बाबा हे ना? हाँ। मोंघा म बोजा गे। कोन मोंघा म बोजा गे रिहिस रे? वाह, डोकरा बोजा गे, डोकरा वो। आई, ओमन हमर पानी लेगे ला रिहिस होही रे। अरे बिक्कट झगड़ा डोकरी दाई, बिक्कट झगड़ा। कते रहले ओकर टुरा आगे वो। ओकर टुरा आगे? हाँ। आई त ओह कति पर बिहाव करे के लइक हो गे रो बा। सुनत हस भोला? हाँ। आ दरी डोकरा टुरा ही ना। हाँ। दोनों कोई मिलके ला। ए भोलाराम, ओए। खाना खा ले जाबो कि हाँ, हाँ। ऐसे तो गरीबदास नहीं आना चाहिए। अरे कहीं भूले बिसरे आ गया तो वही गाड़ देना रे उसको रे। हो, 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 हो। ला, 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 ला। हो, हो, हो। ला, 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 ला। ला, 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 ला। अरे यार, ऐसा लगता है मैं फिर से लेट हो गई। नहीं जाना तो मुझे कॉलेज है ना, मुझे कॉलेज चलना चाहिए। हो मैं निकली कॉलेज के रस्ते में, हो सड़क पे एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। हो मैं निकली कॉलेज की रस्ते पे, हो सड़क पे एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। ला, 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 ला। हो, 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 हो। एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। रस्ते पे वो मुंडिया हर मिले, दिल मेरा पागल हो गया। रस्ते पे वो मुंडिया हर मिली, दिल मेरा पागल हो गया। उसके जुल्फों की छाँव मैं बिस्तर डाल के सो गया। सब सिग्नल, सब ट्रैफिक, सब सिग्नल, सब ट्रैफिक, सब तोड़ आया, मैं उठ दिल छोड़ आया, मोड़ आया, मैं उठ दिल छोड़ आया, मोड़ आया, मोड़ आया, मैं उठ दिल छोड़ आया। अरे दादा रे, अभी तो अच्छा खासा गीत चलत रहिस दादा। या, एक्सीडेंट होगे। या, ये टूरा ल देख साले बैग धरे हे। अरे दादा रे, ये तो हमर घर के छोटे गौंटनिन ए रे। अतिक चौड़ा रोड में एकर आँखी नइ दिखत रे। काबर ए मन जवानी के मस्ती में हे, काबर दिखत नइ हे, तभे कथे ना, दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर है ना मेरा कसूर। दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर है ना मेरा कसूर। ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रबा रबा, एक्सीडेंट हो गया रबा रबा, एक्सीडेंट हो गया रबा रबा, एक्सीडेंट हो गया रबा रबा। अरे यार, मैं तो इतने दिनों से कॉलेज आ रही थी, आज तक मैं तो किसी से टकराई नहीं। मुझे जाके ना देखना चाहिए, ये धक्का देने वाला तो है कौन? आ देख के रेंगबे, ओकर मसान रथे, मसान वो। ओ, तो ये मिस्टर है जो मुझे धक्का देके भाग रहा है। मुझे जाकर इसे सबक सिखाना चाहिए। सुनते हो मिस्टर? साले इधर देहाती गंवार के। ओहो, अरे दादा रे, ये टूरी कहीं सोचिस न समझिस, अउ एक रापड़ मार दिस। तभे कथे ना, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे एक रापड़ मारे टूरी, एक बार रोगहा तो बोल। ए लड़की, ऐसे मैं कौन सी गलती कर देंव? मोला आके एक झापड़ मार देस। साला, इतना चौड़ा रास्ता तेरे को दिखाई नहीं देता? अच्छा, मोर आँखी नइ दिखत, नइ दिखत हे, अतका बड़े तोर आँखी, तोर आँखी नइ दिखे का? या, ओला कहा तोर आँखी दिखत हे, नइ दिखत हे, ओला कहा तोर आँखी दिखत हे, नइ दिखत हे। तुम दोनों झन के आँखी दिखत रे, मोर आँखी नइ दिख जाए, झप्पा गे। अच्छा जी, चोरी ऊपर से सीना चोरी। अरे जा रे जा, तुँहर जइसे लड़की मन ला अच्छी तरह जानथों मैं हा। ओ, क्या जानता, क्या जानता, बता तो। कोनो जवान जवान टूरा ल देखथों ना, त झप्पा परथों। अच्छा, तेरे जैसे लड़कों को ना अच्छे से जानते हो। का जानथस? जहाँ जवान और अमीर लड़की को देखते हो ना, हाँ। फिर आके टकरा जाते हो। ए लड़की! ए, हमर गांव म आज खुर्सी पार के मड़ई होइस हे। अब घिना वाले नाच होत हे। अब जे झगड़ा करही ना, ते 10,000 इनाम मिलही। ए लड़की, पर मैं आयर अगर लड़का में से नहीं हों ना। ओ, तो कैसा लड़का है? अरे जा रे जा, तोर से तो बात ही करना बेकार है। अरे चल, अरे चल। जा ना तो। अरे चल निकल जा बेटा, ते छोटे घर से निकल जा रे, नहीं जाना। हे भगवान, लगथे तो कोनो रईसजादी हरे, एकर से जतना बात करहूँ, ओतना बात बढ़ही। एक काम करथों, एकर से माफी मांग लेथों, अउ मेहरापुर चक्कर हो जाथों रे भैया। सुनत हस लड़की? हाँ। लगथे गलती मोरे से होगे हे, मोला माफ कर दे, जान दे वो। अरे चल निकल ना। ठीक हे। यहाँ देखा तो टूरा ल साले सलमान खान टाइप के दिखत हे। अब एक रापड़ टूरी तनियाक मारते नींद पड़ जाती देखा। फिर अपने पतली गली निकला साले हे। अरे यार, मैं भी तो ये रास्ते से गुजर रही थी ना, मैं भी तो इस लड़के से टकराई हूँ। ऐसा लगता है गलती मेरी भी थी और मैं जाके ना इसे थप्पड़ मार दी। मुझे जाके ना इस लड़के से माफी मांग लेना चाहिए। सुनते हो मिस्टर? हाँ। अरे रियली सॉरी यार, गलती से आपको थप्पड़ मार दी थी। नहीं लड़की, माफी की कोई जरूरत नहीं है। ते एक काम कर, ते तोर रास्ते में जा, मोला मोर रास्ते में जान दे। वैसे सुनते हो? फिर का होगे? वैसे आपका नाम क्या है? अच्छा, अब ते मोर नाम जान के का करबे? का अचार डालबे? ओहो, अपना नाम बता दोगे तो आपका नाम का अचार घट तो नहीं जाएगा ना? सही बात है भैया, अगर कोनो आदमी ला अपन नाम नहीं बताबे, त परिचय कैसे होही? एक काम करथों, ये लड़की ला अपन नाम बता देथों। हाँ, बता दे, बता दे, किस्मत वाले बता दे बेटा। सुनत हस लड़की? हाँ। तैं मोर नाम जानना चाहत हस ना? हाँ जी। त सुन, घिना में रहता हूँ, घीना में रहता हूँ, प्रेम कुमार है मेरा नाम, और मेरे से कम मतलब लड़की, ये तो बता तेरा काम। अरे क्या बात है, क्या बात है, का कहाथे, घीना में रहता हूँ और प्रेम कुमार है नाम। अरे बेटा प्रेम, ते छा गेस, छा गेस रे। अच्छा, वैसे तोर का नाम हे? मोर नाम लगे हे? हाँ। मोर नाम तो लता हे। लता? हाँ। अरे दादा रे, दादा रे, अब ये मन मर के नी बाचिस रे। काबर? टुरा के नाम हवे प्रेम, अउ टुरी के नाम हवे लता। अब मोर का नाम हे तुमन जानथो? नी जानो, पहले सुनो। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला, और लोग मुझे कहते हैं प्यार से शिव शंकर भोला। सुनत हस प्रेम? हाँ। ते इतना सज संवर के कहाँ जावत हे? मोला कहिए। हाँ। मैं कॉलेज जात हूँ लता। कॉलेज जात हस? हाँ लता। वैसे ते हा कौन से कॉलेज में पढ़थस? मैं है ना, हाँ। अर्जुंदा के कॉलेज में पढ़थों। ओ, अर्जुंदा के कॉलेज में? हाँ लता। सुनत हस प्रेम, अर्जुंदा के कॉलेज में तो मैं भी पढ़थों। ऐसे? लेकिन आज तक तोर मोर मुलाकात नहीं होइस हे। तोर मोर मुलाकात? हाँ प्रेम। अरे हाँ यार। अरे, ये टुरा कहाथे मैं अर्जुंदा कॉलेज में पढ़थों, टुरी कहाथे मैं अर्जुंदा कॉलेज में पढ़थों, त उही अर्जुंदा के आंगनबाड़ी में महूँ पढ़थों रे। प्रेम, हाँ। वैसे एक बात तो बता, तोर कॉलेज के समय का हे? मोर कॉलेज के टाइम ना, हाँ। सुबह 8 बजे से 12 बजे तक हे। अच्छा, तोर कॉलेज में सुबह 8 से 12 हे ना? हाँ लता। मोर कॉलेज में ना 12 से 3। तेकर वजह तोर मोर मुलाकात नहीं होइस हे। ऐसे बात हे।